मैडम साहिबा, अगर आपका मेकअप हो गया हो तो मैं जाऊं? नाश्ता बना के दे दिया था, बैग तैयार करके रख दिया था, पर्स आपका बेड पर रख दिया था, इब के चाहिए? चाहिए कोन्या, देणा है। ले, ये 1500 रुपये हैं अर बाबू ने दवाई दुआ लिए, ज्यादा तबीयत खराब हो रही है ना उनकी। ठीक है, तम टेंशन ना ल्यो, मैं दवाई दिला लाऊंगी, या तो फिर उस चाचे के छोरे तै बोल दूंगी, वो दुआ लावेगा। ना, तन्ने साथ जाणा है, चाहे ऑटो करके चली जाइए। ठीक है, मैं चली जांगी, तम टेंशन ना लो। टिफिन बैग में रख लिया ना? हाँ, रख लिया वो तो। आज सांझ ने टाइम तै आ जाइयो, ठीक है? थोड़ी सी सब्जी भी ला दियो, सब्जी खत्म हो रही है रसोई में। तन्ने कोई दिक्कत है के? के बात होगी? मन्ने के दिक्कत होती, क्या बात हुई? पता ना, तेरा फेस कुछ बोल रहा है, कुछ अलग लग रहा है। मतलब क्या है थारा? क्या कहना चाहो हो? खुल के बोल दो। अरे पगली, बोल कुछ ना रहा, कुछ परेशान सी दिख रही है। ऐसी कोई बात नहीं है, आपने पता है, सुबह ही उठ के घर के काम में लागू हूँ, तो इंसान थक तो जावे ही है ना। तो मन्ने थोड़ा जल्दी उठा लिया कर, तेरे काम हाथ बटवा दूंगा। ओहो, बाहर का भी करोगे अर फिर घर का भी करवाओगे? सारे घर वाले या बात कहण लाग जांगे, लुगाई का गुलाम है। तेरे खातर तो मैं गुलाम होण तैयार हूँ। काम पे नहीं जाना क्या? आज यहीं खड़े खड़े बात बनानी है? चल ठीक है, मैं जाऊँ। ठीक सै, अर सांझ ने जल्दी आ जियो, जो थारे ते कह्या, अर सब्जी लेके आनी है, एक घी का डब्बा लेके आना है। ठीक है। ध्यान से जाइयो। के आराम है, आराम तो हराम हो रहा है कती। भाई, हे भगवान, रीढ़ के हाड़ में किसे की दिक्कत ना हुई हो। बैठेगा के? हाँ, बैठूंगा। चल, कोने जा। आई। आराम से देखिए। आई। आई। आई, मर गया। हे भगवान। देख स्याणा, किसे किसे दिन दिखाण लाग रहा ऊपर आला। ये दिन देखण खातर हमने वो पाल पोस के, पढ़ा लिखा के, नौकरी लवाया, ब्याह थ्याया। तो बात बताऊं यार, तो दुनिया की रीत कदे ते चलती आई सै। ब्याह होया नहीं, छोरा उसका गुलाम होया नहीं। देख ले, कति उसके पल्लू का बंध्या बंध्या हांडे है। ये उसने कै दिन होए हैं इसके ब्याह ने बता, अर हमने 25 साल तक इसके ऊपर छा राखी, हम इसके साले नहीं लागते। शर्म कोनी आंती ना तन्ने? दुखी होण के दिन सरे रहे होगे कति दोनों जने। तड़के दवाई के रुपये मांगे थे, मखा तेरे बाबू ने दवाई दवा के ल्याऊंगी। छोरे ने तो किमे जवाब दिया ही कोना। पड़ोसन कमला धोरे रुपये मांग के 500, जब तेरी दवाई लेके आई हूँ। 1000 रुपये उसके पहले रह रहे हैं, 500 ये हो गए। वो तो बेचारी जनानी है, बड़ी भागवान सै, जो म्हारी एड़ी भीड़ में साथ दे सै। अरे नहीं तो बता के रहा हो मेरा। अर जे मैं या तड़के सांझ की दवाई गोली कोन्या लूँ ना, अर तो मेरे तो डीक पाटे सै भागवान, मार मार कर रुक्के अर मैं तो बावला हो जा। लेकिन इनने कोन्या दिखती। अरे बुढ़ापे में सहारा बण्या करे बालक अपने माँ बाप का। हम तो म्हारा तो करया ही करया करते, इनका और करना पड़े सै। मन्ने तो न्यू लागे है, बेरा ना कौन से जन्म में पाप करे होंगे, जो इस जन्म में भुगतने पड़ रहे सै। इस जन्म में करे होंगे तो पाप सै। हमने पाल दिया, पोस दिया, ओड कर दिया, जेर ते शेर कर दिया, तो पाप सै। उसे के भुगतण लाग रहे सां। ना तो बता, हे भगवान, इसी जिंदगी देण ते बढ़िया तो राम जी तू ठाए ले। बता, के कसूर कर दिया था हमने? दुनिया सुख के टूक खा है। मैं देखूं हूँ, न्यू लोग बाग चौक के ऊपर बैठ कर पल्लड़ गेरे ताश खेलेंगे, हा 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 न्यू हंसेंगे, मजाक करेंगे, लेकिन मैं किते उठण बैठण जोगा भी कोन्या। ये रीढ़ के हाड़ ने तो मैं कति भांस दिया। बेरा ना के बनेगी मेरी गेल अर के। कोई ना, आराम हो जाएगा। इब तेरी दवाई ले आई ना, और ये दो सेब और ले आई हूँ, जो कि स्याणा खा लिए। इतने बेरा सै सेब तो 40-50 रुपये किलो हो रहे हैं, तू ये ले आई है ना 60-70 रुपया का, 60-70 रुपया का और काम आवे है, किमे रसोई का सामान, किमे थोड़ा बहुत वो आवे है। उन बालकां तै मांगां, वे तो म्हारी हथेली थूके भी कोन्या, तू बचा लिया। बात बता दे, तेरे तै बढ़ के के है मेरे खातर, हैं? के करूंगी मैं उस रसोई के सामान का, जब तू ए ना रहेगा? मन्ने लागे है स्याणी, मेरे जाणे तै पहले तू ए जा लेगी। हिम्मत राख ने बावली, अर बता दी है, ठाड तै रह्या कर। देख, मैं कहती है ना, मेरी जीभ तै दबे है, पर मैं बताऊं हूँ, तड़के नै मेरे किमे हो जा ना तै। किसी बात करण लाग रहा है तू? मैं ना बताऊं हूँ, सच्चाई सै, निखर के दिखाणा है, बिखर के मत दिखाइए किसे ती। नहीं दुनिया पहले ए हंसे है और थूकेगी। अक देख्या, होगी ना बिरान, घणी सावित्री पाक्या करती और सत्यवान पाक्या करता। देख इब क्यूकर रे रे हो रही है। न्यू चौड़ी होकर दबंग बन के जीणा है ना तन्ने बावली। अरे ये आंसू, ये मत ल्याया कर। बात बता, तेरे जीते जी मेरा यो हाल है, जब तू मर गया फिर क्या होगा? टूक भी ना मिलेंगे, धक्के मार के घर तै काढ देंगे मन्ने ये। के करां स्याणी, ये कर्मां में न्यू लिख राख्या सै तेरे, अर तन्ने क्यूकर मेट दूं? ये मेरे कड़ का हाड मैं तन्ने क्यूकर दे दूं? बता, ये तो जिसके कर्मां में जो सै ना, वो हो कर रह्या करे। ये तो न्यू कह्या करे ना, काल के तो टाल नहीं होया करता, टूटी के बूटी नहीं होया करती सै। इसतै बढ़िया तो एक छोरी हो जाती, कित का लाल मिल्या, कांधे पर ठाए ठाए हांड्या करता तू। अर आज वो ये दिन दिखा रहा। के कर रही है तू? मेरी ताकत बन के दिखा ना बावली, तू मेरी कमजोरी बनन लाग रही सै, हैं? यो तेरी आंख्यां का गंगा जल, यो इतना सस्ते भाव का है के इसने तू ले जब कटोरियां ठाडी ठोक के खड़ी हो जा सै। मैं मर्द माणस हूँ, मेरा यो कसूर सै के मैं रोंता कोन्या, मेरी आंख्यां में पाणी कोन्या आंता, के मेरा दिल कोन्या भरता? देखो, भोलू की माँ देखण लाग रही है, या भी म्हारी बेइज्जती, बारणे आगे बैठ के किसे दूसरे के रोण लाग रही। ये और मारेंगे धक्के, चाल अपने घरां चालेंगे। आराम तै खड़ा होइए, देखे। आए रे। के बात है, इस फोन में लागे रहोगे, काम पे ना जाणा के? धर दिया ले। 12 महीना त्योहार, आज तो घर ही रह जाण दे। जन्माष्टमी आज। तो हाफ डे में चल जाओ रे, किमे तो रुपये आ जा रे। काम चल रहा है ना, भगवान और देगा, टेंशन ना ले, ठीक है? ठीक है, इसा तो काम मिला है, और तम भी त्योहार के दिन छुट्टी मार लो हो। कोनी भूखे मरां, ठीक सै। फिर भूखे ना मरां, किमे तो रुपये बच जा रे, 2 रुपये हाथ में रहवै, किसे के मुंह काल ना देखणा पड़े। त्योहार के दिन आराम तै त्योहार बन जा रे। इब भी आराम तै मनेगा। ठीक सै, आपने तो कोई बहस करनी होना चाहिए। मैं न्यू कहूँ थी, वो ताई आई थी पैसे खातर, उनके पैसे देणे थे। 2 दिन पहले तो आई थी, फिर आ गई वा? वो बोली, मन्ने जरूरत है, मेरा छोरा बाहर जा रहा है। तन्ने कह सारी जरूरत म्हारे तै पूरी करे ही के ताई तू, कह तो देवर तू। तो अगली मांगे है, देणे तो पड़ेंगे। अरे तो मांगे है तो यो थोड़ी कि 24 घंटे लट्ठे दे ही जाओगी। 2 दिन पहले आई थी, न्यू कही थी ताई, एक हफ्ता रुक जा, एक हफ्ता में मेरी तनख्वाह होगी, वो रुपये इकट्ठे हो रहे ना उसका दे देगा, और पाछे दे दिए, और किमे काम कोनी, इबकी बार उसे की रांद काटणी मन्ने। आप भी बात मानो ही कोनी किसे की। ताई ने इतनी साधी अपनी, आपां ने साधनी चाहिए बेचारी बूढ़ी लुगाई की। खा के तो मरां कोनी उसका रुपया ना। खा के ना मरते, एक ही सोचो, इतनी तो बीमार रहो बूढ़ी, ऊपर से कोई सहारा कोनी। बस अब किमे आपां ने मानना है। जब भी आई थी, जब रीति इमर तो रुपये ना है, तम सहारा लगा दो मेरे, मैं करूँगी थारे बेटे तै बात। सहारा ना तो इतने तो आप ही काम भी आओ उसका। जब भी वे बूढ़ा बूढ़ी बीमार हो जाए, देख कितनी खुआत करां उनकी आप ही। कोई ना, ठीक सै, तम कहो हो तो। अच्छा, रोटी राटी खा ली थी के? रोटी तड़के ही खाई थी, इब थोड़ी खाई मैंने। हाँ, तो इब खा लो, बना गई थी, ठंडी हो जाएगी, फिर भावे ना अभी। ले आइए थोड़ी देर में। ठीक सै, तो घाल ल्यूँ फिर रोटी? घाल ले। आ लिए? हाँ। कित धक्के खाण गए थे? अरे बाबू तो दवाई दवा के लाए। पीसे कड़े तै आए हैं? जवाब चाहिए मन्ने, पीसे कड़े तै आए हैं? दवाई भी तो दवा के लानी जरूरी थी। दवाई दवा के लानी जरूरी है, हैं? उरे तमने न्यू कोनी दिखदा के म्हारी बेइज्जती होवे है? चुप हो जा तू तो। कमा नहीं सकदा कुछ किमे नहीं, बिना बात के हे बेटी, हे बेटी। म्हारे भी क्यां तै सै, हैं? पैसे देण तै तम नाट जाओ सो। सेब भी? हैं? कहाँ जाएगा यो खा के बुढ़ापे में? डॉक्टर ने बताई सै सेब खाण की बेटी। अरे देख, शीशी फूट गी होगी वा दवाई की, कित तै ल्याऊंगा दूसरी? क्यों बोला, रोटी कम दियो, दलिया खिचड़ी, फल फ्रूट दे दियो, जा मार। ओहो, फल फ्रूट दे दे इसका तो। मर गया के यो? कैंसर कुंसर बताया के इसके? ये तो बात मत बोल। हो जाएगा बेटी, यो भी हो जाएगा, सह सह, भगवान तै दुआ करो। रीढ़ की हड्डी में तो सही मेरे दिक्कत है, उठ के मैं थैली ने ठा भी कोना सकता बेटी। तो ये के बिगाड़ दिया हमने थारा ऐसा? बिगाड़ दिया थमने, हमारी छाती पर पड़ रहे हो थम, हैं? इतना तो बुढ़ा भी कोनी होया तू, कमा के खा सके है और इसका खर्चा ठा सके है, लेकिन ना, तन्ने तो सिर्फ एक चीज मिल रही, हराम की खाणे की आदत पड़ रही है तन्ने। रजनी, रुक जा, ये शब्द ना बोल, तेरे बाप समान है यो, धर्म का ऐसे ही। बाप समान है, तू भी फिर माँ समान होगी। अर माँ ने अपनी बेटी के गेल काम करवाया करे, नू कोनी कि खाया खाया करे बस। मैं पकोड़ा होता ना होया जानता, अब तू क्यां तै दुखी करया करे हमने इतना, ये कर दिया हमने? इसने ना चोंच ने बंद कर ले, नी यो कड़छी ना सीधी तेरे मुंह में चुका दूंगी मैं। ठीक सै बेटी, कोई ना, रह लो तुम। आज के बाद अगर किसी पै तै तुम पैसा मांग कर लेके आए ना, तो बताण लाग रही, इस घर में जगह कोनी थारी। आगी समझ में? ए बेटी, तू कह दिया कर, भाई ने कह दिया कर, मेरी दवाई ले आया करेगा, मैं पर्चा दे दूंगा उसने, जोन सी दवाई आवे। वो दे गया था मुझे पैसे। फिर? ठीक? बेटी, तन्ने पैसे भी कोना दिए। क्यों देऊं? ठीक सै बेटी। किस नाम तै देऊं तमने पीसे मैं? के करो हो तम इस घर में? नू बता, तड़के का इस घर में पोछा कोन लाग्या यार। तू मुंह ने बंद कर ले, नी यो मारूंगी मैं। कमला तै दियावेगी तू पैसे। तड़के का उरा झाड़ू पोछा कोनी लाग्या, रोटी कोनी बनी, बर्तन नू के नू पड़े हैं रसोई में, कौन मांजेगा आण के? रोज ना करया करे मेरी बेटी, आज या मन्ने लेके चली गई, तो आज म्हारी ढील हो गई, इतना बेटी तो निपटा लेती। फालतू नहीं बोलण लाग रहा किमे, हैं? मैं नू कह रही, इब्बे तो इस हड्डी में दर्द दर्द है, या टूट भी जागी, 1 मिनट लागेगी तोड़ने में मन्ने। चल। मैं दूंगी थमने दवाई। के बेरा किसी किसी दवाइयां लेके आवे उरे। पीसे कमला के तै लाए थे मांग के, उससे का क्यों नहीं रह लेते, वा राखती क्यों नहीं? और उसने बताऊंगी मैं जाके क्यूकर पीसे दिया करे। बाबू। आ गया बेटा। दवाई ले आए? भाई, ले आया था दवाई ते, और बुढ़िया ने बगा के मारी। ठीक के बगा के मार दी बाबू, थोड़ी बहुत म्हारी इज्जत की फिक्र सै के ना? हाँ भाई, के इज्जत करूँ भाई, मैं थारे नाम के बरत राखण लाग जा, हैं? हाँ भाई, के कसूर सै म्हारा? अर तू मेरे ती आके उल्टा बोले, तन्ने न्यू ना बूझी क्यों बगा के मारी, क्यां तै बगा के मारी, इसी के बात होई थी, क्यां तै? हाँ भाई, तन्ने चढ़ना चाहिए उसके सिर पर, तू दिखाण लाग रहा मन्ने। मैं उससे बात करके आया हूँ, जब मैं उससे दवाई के रुपये दे के गया, तो थमने तो रुपये लेने की जरूरत थी पड़ोसियां के? मैं भी कहूँ, मैं कहा, हाँ, जरूर कान भर दिए होंगे। ठीक सै भाई, तू ना बोलता बेटा, तेरी जबान पकड़ कर वा बोलने लाग रही सै। बस, थमने तो यह बात आवे है। अरे, मन्ने कि बैठा तो दे बे। अरे, बैठा दे मन्ने, गुद्दी का हाथ ला कर ना उठा दे। अरे, रीढ़ की हड्डी में, आए, आए। भाई, हाँ भाई, कौन से जन्म का पाप सै म्हारा यो? अर क्यां तै तू मन्ने सजा देण लाग रह्या सै, हैं? तन्ने बेरा मैं बीमार माणस सूं, तेरा बाप सूं, तन्ने मेरी टहल टकोरी करनी चाहिए। अर अंते तन्ने मेरे ते इतने बड्डे बड्डे उलाहने, भाई मैं के करूं? और बता, कुएं में कूद के अपनी जान दे दूं? अरे रुपये तो लागेंगे, अर तम ना दोगे, अर तो किसे और तो हाथ पसारने पड़ेंगे भाई, सो मन्ने करया। बाबू, रुपये मैं दे के गया था, पर थारी हाथ फैलाण आली आदत जा कोनी, क्योंकि थमने म्हारी बेइज्जती करवाणा स्वाद आवे है। भाई, इज्जत जाणे सै, इज्जत के चीज हो है। रह भी रही सै माड़ी मोटी थारी गाल में, हैं? या तेरी माँ बूढ़ी लुगाई मन्नै पकड़ के डॉक्टर के लेगी थी, ल्याई थी, उड़ै रोवै थी, वे जनानी खड़ी खड़ी देखै थी, उन्नै कोन्या बेरा होगा म्हारे घर में के हालात चाल रहे सै, अर तू इज्जत की बात करै सै। एक बात बताऊं बाबू, थारे हमेशा की ये रण रोवणी रहे हैं, अर जो थमनै मुफ्त के टूक मिल रहे हैं ना, ये थारे हजम ना हो रहे। किसे नै सही कही है, कुत्ता का घी हजम ना होता। अरे कुत्ते सां रे हम, कुत्ते। या तेरी बूढ़ी माँ, मैं बीमार आदमी, लाचार तेरा बाप। अब भाई हम कुत्ते सां रे। अरे के गलती होगी म्हारे पै इसी? अरे तू अपनी मुट्ठी के भीतर 9 मिनट ती एक मकोड़ा तै डाट के दिखा दे। तेरी माँ नै अपने भीतर, अपने गर्भ में तू 9 महीना ती डाट्या। अब भाई, जी के भीतर जी पलना छोटी बात ना होती। दूसरा जन्म होया तेरी माँ का, जब जाके तू पैदा होया, अर मन्नै तेरी खातर इतना करया, उसका एहसान मानना तो दूर है, अर कुत्ते। एहसान किस चीज का मानूं? सब माँ बाप करै अपनी औलाद खातर, अर थमनै कर दिया तो के तीर मार दिया? हाँ भाई, सारे माँ बाप करै जो, वो तो हमनै कर दिया, लेकिन सारी औलाद भी अपना फर्ज निभाया करै। तो के कसर छोड़ राखी सै, नू बता, के कसर छोड़ी मन्नै? ना बेटा। सब कुछ तो करण लाग रहा था। हाँ, करण लाग रहा बेटा, तू तो सरवण सै, मन्नै के को घाट घाली सै। अपने आपे में कदे झांक के देखिए, जिस दिन ना रहूंगा ना, उस दिन बेरा पट्टैगा तन्नै अक बाप नाम की चीज के होया करै। इब तो तू चल्या जा, आ जाया घर नै, मेरे घर नै कौन संभालेगा? अरे बुढ़ापे में थारे मुफ्त के चौकीदार रहे हम, बाहर लिकड़न का भी चोर हो जाएगा जिस दिन हम मर गए। तो काम ठीक कही भाई। वो कह्या करै ना, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। हम तो वे हो रहे फिलहाल। ठीक सै भाई, कुत्ते सां, कुत्ते सां भाई, कुत्ते सां। ठीक सै भाई। अरे, या बात कहण तै पहले तेरी जीभ कट के तले क्यों ना पड़ गई? बस, बस, घणे चोचले करके ना दिखा मन्नै। अर तेरे तै तो बाद में बात करूंगा। अरे, मेरे तै बाद में बात करेगा, और किस तै बात करनी रह रही सै? सारी बात कर तै ली तन्नै, उसनै पढ़ा तो दी पट्टी तेरे ती, तेरी आंख बतावण लाग रही सै। उसनै बीच में लेके मत आया कर बाबू, 70 बार कहूँ सूं मैं, ठीक सै? मैं रोटी खाऊं गोबर नहीं, दिमाग मेरे में भी सै, और जो घर में हो रहा है वो सब देखण लाग रहा हूँ मैं। ठीक सै भाई, कोई बात ना, तन्नै ये सब कम दिखे है, म्हारे तो माथे में बटन लाग रहे सैं, हमनै कम दिखता है कोन्या, हैं? कोई बात ना भाई, ठीक सै। बस। चल्या गया, काढ़ ले भाई जाके उसके डेरे, उसका सिर रोल ले, कीड़ी चला दे उसकी कड़ में। सत्यानाशी, शर्म कोन्या आती, हम कुत्ते हो गए। आए, अरे। प्रीति, प्रीति। हाँ। अरे, मन्नै पूरा घर में ढूंढ ली, तू के करण लाग रही उरै? कपड़े सुखाए हैं। कपड़े सुखाए? यार, मैं पूरे दिन का काम पर, तो रोटी घाल दे, पाछे सुखा लिए ना जा। रोटी कित तै घाल दूं? गैस खत्म हो रहा है और आपनै बेरा चूल्हे में पे रोटी बणे कोनी, और बनाने की कोशिश करी थी, इतने मेरी तबीयत खराब हो गई, डॉक्टर के चल गई थी मैं। तबीयत खराब हो गई? डॉक्टर का क्या हो गया? मैं माँ बनने वाली हूँ। क्या हो गया, एकदम उदास क्यों हो गया आप? बोलोगे कुछ? प्रीति, जितनी तू खुश सै ना, खुशी तो मेरा भी है, पर मैं उतना ही उदास भी हूँ। उदास? क्या हो गया, बात तो बताओ, बताओ तो। आज माँ बाप हों ना, कितने खुश हों वे या बात सुन के। तो पापा के कर सकां हां, दुख तो होवे है, फिर वाए बात है, राम का किसी की ना चाल्या करै। इब तो बस एक ही काम होगा, याद करो, फिर रोई जाओ, फिर रोण में भी कोई सहारा कोनी। जे रोण तै उल्टे आन दो, तो सारे जने रोण लाग जावां, लेकिन वाए बात है, सबने जाना है एक दिन उस घर। हे भगवान, तेरी लीला भी न्यारी है। जिसका माँ बाप सै ना, उसनै तो उनकी कदर कोनी, अर जिसका ना है ना, उसनै बूझ के देख, माँ बाप की के कीमत हो है। इतनी मत ना सोचो, पागल हो जाओगे। और वाए बात है, भगवान नै या ही मंजूर थी, जब होगी। ये तो भगवान के लेख हैं, सुख दुख, टोटा नफा, अर घणी चीज हो जा है। अर वाए बात है, जब तक बंदे नै ये सब चीज ना देख ले हैं, जब तक उसके अक्कल ना लागे। सब किमे देखना जरूरी है। प्रीति, मेरे तो एक बात समझ में ना आंदी, इस भगवान नै मेरे तै के बैर था जो इतनी छोटी उम्र में मेरे माँ बाप खोस लिए कि मैं उन्हें देख ए ना पाया अपनी आंख्यां तै। तो मैं आपनै या ए तो बात समझाण लाग रही हूँ, भगवान है वो, किमे भी कर सके है, उसके आगे किसे का ना चाले। आगी ना समझ, अर घणे मत सोचो। चलो। तेरा हाथ टूट रहा है के? तेरे तो 20 बार कह रखा मैंने, काम ढंग से कर लिया कर। आ गई थी बेटा, जा मारे, डर के मारे गिर गए हाथ तै मेरे। मैं कदम आ गई थी, हैं? नहीं, तुझे मैं ये कपड़े धोणे वास्ते दिया करूं, तह बणा के ऊपर धरण वास्ते दिया करूं या नू गेरण वास्ते दिया करूं? मैं तो बहुत संभाल के धरूं थी, बस एकदम तै हाथ फिसल गया, तने देखा। कितने संभाल के ना रखती तू, ठीक है? ये ढोंग रे ना मेरे आगे ना करया कर, तेरे तो 20 बार कह रखा मैंने। एक बात बता, मर क्यों नहीं जाते तुम, हैं? क्यों नहीं मर जाते तुम? दर्द हो है मेरे। दर्द हो है? टूटते क्यां तै नहीं हाथ, मरदी क्यां तै नहीं है तू? इस चीज का जवाब दे मन्ने। रजनी, तेरे आगे आओगी। यो क्या है? मैं कुछ ना करूँ थी भाई। इसका हाथ क्यों मरोड़ रखा माँ? झूठ बोले, ड्रामे कर रही है तेरे आगे बेटा, यार, मेरा मारे लाग रही थी रे बेटा, तेरी सूं। रोज का काम हो रहा राज इनका। थारे जाने के बाद रोज मेरी गेले, कदे तो ये मारे, कदे थारा बापू। ए ना बेटा, हम क्यूकर मारेंगे, म्हारी तो बहू है ना। माँ, सर तै ऊपर का पानी चाल्या मेरे। नू कर, गोली हो रहा था बस। हम कित जाओगे बेटा? रजनी, तू बता ना बेटी, सच्ची बता, मैंने ना क्यों झूठ बोलने लग रही है? चल इस घर से। चल। चल, चल। कित जाऊंगी मैं? ए बहू, के कर रही है बेटी? क्यां तै इतना अन्याय करण लाग रही सै तू? कोई धक्का मारा करे बूढ़ी लुगाई कर अपनी सासू का? सासू का नहीं मारा करते, ससुरे का भी मारा करे। चल तू भी, चल नीचे। बेटी। ये तेरा कड़ का दर्द कित गया बुड्ढे? कुछ ना बोलो आप, चलो, म्हारा टाइम पूरा हो लिया, इस घर में दाना पानी कोनी। तै लेकर के कित जागी, किसका बनेगी? चले जाएंगे, मैं भूखी रह लूंगी, पर मैं धक्के कोनी खाऊं। अब भाई, कित जावांगे हम, किसके जाके? तू चाल, आ जा। इन्हां नै काढ़ यार, नहीं मैं बताण लाग रही, नहीं तेरी भी जगह कोनी इस घर में, बताण लाग रही हूँ मैं। भाई साहब, तो मैं 10-20 रुपये दे दो, कई दिन हो गए रोटी खाए, रोटी ना खाई, और इनकी तबीयत भी खराब है, कि मैं दवाई पानी दवा दूंगी। शर्म आओ कि नहीं? ये बहाने पुराने हो गए, ठीक सै, तीसरे दिन का ड्रामा थारा, कदे किते पहुंच जाओ, कदे किते पहुंच जाओ, हाड पाट रहा थारा लोग लुगाइयां का, कमा के खा लो। पहली बार आए सां जी हम तो आड़े। थारे बरगे घणे आओ हैं, ठीक सै, चल आगे और ठिकाना देख ले। तो पैसे नहीं तो हमने दो दो रोटी दे दो, चार रोटी दे दो, हमने, हम भूखे मरां शाम तड़के के, भगवान भला तो मेरे परेशान करो हो, भूखे मरो तो। आगे मांग, चल। भाई साहब, रहण दे, ये झूठे ढकोसले मन्ने कोन चाहिए, मैं घणे देखूं थारे बरगे। चलो। कमा के खाया कोन जांदा, सवेरे पहला ढोंग तो लिया। ठीक सै, भगवान भला करे। थारा भी कर दिया भगवान भला। ले आड़े और पूछ लूं शाणा, इबरा को भला माणस दो रोटी दे दे। ए जीजी, बेबे। कौन हो तुम? ओ बेटी, बिल्ली ने डरा दिया था मैं। कौन हो आंटी अंकल तुम? हम परले गांव तै हैं और दो दिन हो गए, दो दिन तै हमने कुछ भी ना खाया। और तेरे अंकल की भी तबीयत खराब है, 10-5 रुपये दे दे बेटी, तेरे पाँव पकड़ूं। आंटी, किसी बात करण लाग रहे हो तुम? रोटी खुआ दे। हाँ। भूखे मरां हां कती। पैरां में थारे चप्पल कोनी। बेटी, के बतावां, म्हारे तन के ऊपर ये एक एक जोड़ी लत्ता बच रहा है, या भी भगवान की मेहर सै, ना तो हम तो किसे दीन के ना रहे। ये बतावां पर। दो दो रोटी दे दे बेटा। ये तो हाथ क्यों जोड़न लाग रहे हो, मैं तुमने रोटी खुआ दूंगी, कोई टेंशन वाली बात ना है, मैं ले आऊँ हूँ रोटी। क्या हो गया? वो आंटी अंकल आ रहे थे, रोटी मांगे थे। अच्छा, रोटी मांगे तो बाहर क्यों खड़े, भीतर नै लिया। तो आप बाहर नै आ जाओ ना। राम राम भाई। सिर्फ दो दो रोटी मांगी सै, हमने रोटी दे दोगे ना, तो भगवान आशीर्वाद देगा थारे ती, थारे ऊपर दया करेगा। लद्दो बुद्धो। थारी जोड़ी। खुआ दे, भीतर नै लिया। हाँ, आ जाओ भीतर, आ जाओ। भीतर नै आ जाओ। भले लग गए। चालो भीतर, आ जाओ। बेटी। आत्मा तो तृप्त हो गई। बस न्यू लागे, जीवन में पहली बार इतनी संतुष्टि और इतनी लगन तै खाणा खाया सै। बेटा, हमने इजाजत दे दो, चाल स्याणी खड़ी हो। बाबा, क्यां की इजाजत है? कित जाओगे? बेटा, चले जावांगे हम भी। बतेरी लांबी चौड़ी दुनिया सै, किधर किधर कोई ना कोई प्रोग्राम में म्हारी खातर राख राखी होगी। ना, ना। अंकल जी, आपने किते ना जाना, इब आप उरे रहोगे। बेटी। ठीक है। इसी बात करण लाग रहे सो, हम किसे के ऊपर बोझ बन के कती राजी कोना। थारा यो के बोलण लाग रहे हो बाबा? बोझ कोनी, ठीक है, म्हारे माँ बाप कोनी, अरे इब आप ए म्हारे माँ बाप हो। हाँ। हम तो आपकी सेवा कर लेंगे। इब जो कुछ हो, म्हारे खातर थम ए हो, उरे बैठो। अरे, इब तो कह दी है जाण के, आगे तो कदे मत कह दियो, बैठो। दो रोटियां के बदले में कितना बड़ा एहसान। बैठ जाओ बाबा। तुम तो म्हारे खातर भगवान के रूप में आए हो। देख ले भागवान, एक तो अपनी सगी औलाद होया करे, जिसने धक्के मार के घर तै तार दिए, और ये जिनके गेले म्हारा कोई रिश्ता नहीं, नाता नहीं, इनने म्हारे ती वो करके दिखा दिया जो एक सगी औलाद भी नहीं कर सकती। यो यार है संस्कार। अरे किमे खाणा बणा ले ना। कित तै बणाऊं? घर में है खाणे नै कुछ? यो तेरा घर तो बिकणे नै आ रहा है, अर तन्नै रोटी भावेगी? तो घर खातर के खाणा छोड़ दिया यार? तेरा दिमाग घुटना में जा लिया के? नौकरी तेरी छूट गई, यो घर बिकणे वाला हो रहा, वो अलग ते। मतलब तन्नै रोटियां चाहिए, तेरा पेट भरना चाहिए, तन्नै सुकून चाहिए, है नी? तो और के करूं, रोटी में खाणा छोड़ दूं के मैं? ठीक सै, तन्नै खाणी है ना, तो बणा के खा ले। मेरा तो दिमाग खराब करे ना। क्यों? तू किस खातर है? सुख दुख में साथ देण की हाँ भरी थी ना, कित गया फिर वे दिन? तो सुख दुख में साथ देण लाग रही हूँ स्याणा, लेकिन मैं के करूँ? यो घर म्हारे सिर पर तै चला जाएगा। कित रहवेंगे हम, कित जागे, कित खावेंगे, नू तो बता दे। या तन्नै बेरा है, ये दिन क्यों आ रहे हैं अपने में? ये दिन जब आ रहे हैं माँ बाप की बददुआ का कारण। मन्नै तो और कुछ ना लगता, ये मन्नै बेरा पाट गया कि भगवान है और जो कुछ है ना, इसे जन्म में भोग के जाणा है। तो माँ बाप गेला तो थमने भी बुरा करया था, मन्नै कौन सा न्यारा ही करया कुछ? तो मैं तो तेरा साथ देऊं था, मैं कहूं मेरा घर ना उजड़ जा, मन्नै क्यों कती मेरा घर बिकवा देगी तू? सही बात है, सारा इल्जाम लगा दे मेरे पे। मन्नै कही थी तुझे कि तू धक्के मार। हाँ, वो अलग बात है, उस टाइम गुस्सा आ रहा था मन्नै, मन्नै कह दिया मखा इन्नै निकाल दे, लेकिन सच्ची में थोड़ी कहा था निकाल दे। तन्नै भी तो देखना चाहिए था, माँ बाप तो तेरे भी थे वे। और देख, इब जो होणा था वो हो लिया। तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इस घर नै बचा ले। स्याणा, कित जावांगे? या चीज सोच के तो देख, मेरी रूह कांपे है। स्याणी, इब हाथ जोड़ण का टेम कोनी, इब टेम नू आ रहा है अपणा। अर या बात का तन्नै बेरा है, यो घर गिरवी हो लिया अर आज तड़कै मैं घर तै बेघर हो जाएंगे। कोई राह कोनी मेरे धोरै, इतने पैसे मैं क्यूकर लेके आऊंगा? सही कहो, कित तै आवेंगे पैसे? और उसकी सजा तो हमने मिलेगी। हमने अपने माँ बाप गेला बुरा करया, तो उसकी सजा तो हमने यहीं भुगत के जाणी। सही कह है लोग, कलयुग है, सब किमे यहीं दिखावेगा। स्याणा, एक विनती है, अगर हो सके तो उनकी इस निशानी नै बचा ले, किसे पर लोन वगैरह उठवा के इस घर नै बचा ले। अरे मन्नै क्यों बार बार कह के शर्मिंदा करण लाग रही है तू? किस पर लोन ल्यूं? तनख्वाह पे, जो नौकरी मेरी नहीं। किस पर लोन ल्यूं? घर पे, जो मेरा ना रहा। अरे यार दोस्त, मुसीबत के होते कोन्या, टाइम देख के यार दोस्त काम आवे। अर जो कुछ करया आपां नै, आपां उसे के हकदार हाँ। अर लोग नू कह्या करें ना कि अगला जन्म में मिलेगा हिसाब, ना, मन्ने तो नू लागे है इसे जन्म में सब कुछ भुगत के जाणा पड़ेगा। तो स्याणा, हार क्यों मानण लाग रहा है? पाप हमने करे हैं तो भुगतान भी हमने ही करना पड़ेगा। अर याही चीज मैं देखण वाळों तै कहूँ हूँ। राम राम जी सारां नै। राम राम। मैं याही बात कहणा चाहूँ कि अपणे सास ससुर की कदी भी बेकदरी ना करो। ठीक है, वे बीमार रहे हैं, बेचारे घर में फालतू खर्चा करवा दे, कोई कोई हो इनमें तै भी फालतू खर्चा करवाणिया में तै भी, लेकिन सब अपणे घर नै लेके चाले है। अर बीमारी किसे के हाथ में ना होती। बुढ़ापा सब में आवे है। बुढ़ापा सबके अंदर आवे है। काल नै बीमारी मेरे भी लाग सके है। अगर मेरे सास ससुर मेरे तै मुंह मोड़ेंगे तो वे अपणा बुरे कर्म आगे लाण लाग रहे हैं। अगर मैं अपणे सास ससुर की बीमारी में उन तै मुंह मोड़ूंगी तो मैं अपणे कर्म आगे लाण लाग रही हूँ। तो थारे तै हाथ जोड़ के विनती याही है कि अपणे घर परिवार नै बचा कर राखो। यो एक जन्म दिया है राम नै, इसमें अपणी भी इज्जत करवाओ और दूसरे की भी करो। राम। जय श्री राम।